यह काय रे, इसने होथे का छेरछेरा? मैं ह तो सोचे रहेंव बढ़िया नाचबो कूदबो। ये पियई खवई के आदत ह अच्छा नहीं होय, बहुत खराब होथे। हव भाई, ते बिल्कुल सही कहत हस, पियई खवई ना बहुत बेकार चीज होथे। एक आध कनिक पीबे तभे ठीक रथे, नहीं पीबे तहन पियेच पिये के मन लगत रथे बार बार। चल ना भाई, तोर मेरन पैसा होही त एक आध पाव के जुगाड़ कर दे यार। वाह रे साले दरुहा, दारू पीना अच्छा नहीं होय, बहुत खराब आदत होथे, ऐसे कहत हे। मैं ह टूरा सुधर गे तैसे लगत हे कहत रहेंव। मोर कहे के मतलब ए रहिसे, दारू जब तक नहीं पिए रबे तब तक शरीर ह अच्छा नहीं रहे। हमर जैसे आदमी मन के शरीर में दारू जब तक नहीं जाही तब तक कहाँ से एनर्जी आही अउ एकदम ऊर्जा आही, अंदर से ताकत। बिना दारू के तो हमर दिल, दिमाग अउ किडनी सब काम करना बंद कर देथे। कैसे, ठीक कहत हूँ नहीं मैं? हाँ, बिल्कुल ठीक कहत हस ते। थोड़ा देर पहले ते दारू नहीं पीना चाहिए, ये है, वो है कहत रहे, तो मैं हड़बड़ा गे रहेंव, टूरा कहीं दारू वारू तो नहीं छोड़ दिस ऐसे कहिके। दारू ह तो हमर सुख दुख के साथी हरे, अउ अपन सुख दुख के साथी ला इसने थोड़ी छोड़ देबो यार। चल ना भाई, आज एक आध पाव के जुगाड़ कर दे तेहा, तहन मैं आने दिन तोला पिलाहूँ। मोर पास तो 1 रुपया नहीं भाई आज। ते साले बहुत ज्यादा कमीना हस, तोर हमेशा के ना यहीच नाटक रथे। पैसा लुका लुका के रखे रही अउ नहीं छे, नहीं छे, ऐसे के कहत रही मोला। अतना हाय हाय मत कर रे, मरबे त का पैसा ल तको साथ में लेग जाबे तोर? आज 1 रुपया नहीं धरे हूँ रे, भगवान कसम मोर, यकीन कर। तोरे कसम वसम ल मैं ह नहीं पतियाँव। नहीं धरे हूँ रे, 1 रुपया नहीं धरे हूँ, मोर यकीन तो कर। ते साले मरत हूँ कबे ना तभो नहीं पतियाँव मैं तोर बात ला। साले दरुहा पार्टी वाले मन होकर का मीटिंग करत हे? चलो तो पास में जाके देखता हूँ कर। नहीं धरे हूँ भाई पकलू, 1 रुपया नहीं धरे हूँ रे। भैया ना बे, मोला मत बता, मोला नहीं जानना है तोर कर पैसा है कि नहीं है। अरे का बात है यार पकलू, काबर खखुआत हस? कुछ नहीं भाई, हमर मन के तो इसने चलते रथे, जानते तो हस ते। नहीं, आज थोड़ा ज्यादा गुस्सा में लगेस ना, तेकर सेती पूछे। अब दोस्त मन के बीच में छोटे मोटे नोक झोंक तो होते रथे भाई। हाँ, तोर बात तो सही है। अउ बाटली सेठ, तोर एक आध पाव के जुगाड़ होय कि नहीं होय आज? हाँ, रहन दे दादा, रहन दे, ते ओकर बात मत कर अभी। कैसे, का हो गया यार? होय बर तो कुछु नहीं होय है, लेकिन फिर भी ओकर बात मत कर ते ह। आज तो छेरछेरा पुन्नी हरे यार, तुमन नाचे बर नहीं जात हो? अब तुमन ला का हो गया यार? नहीं, नहीं, हमन ला कुछु नहीं होय। मोला तो ये दोनों झन दरुहा साले मन के दिमागी संतुलन ह ठीक नहीं लगत हे, एकर रहना ठीक नहीं है, एकर ले चला जाए अब। ले ठीक है भाई, जात हूँ मैं ह, घर में थोड़ा सा काम भी है मोला। जा ना त, तोला रोकत कोन हे कर? चल भाई, आज के तो हमर जुगाड़ हो गे पिए खाए के। तो बिल्कुल सही कहत हस भाई, आज के तो हमर पिए खाए के जुगाड़ हो गे। छेरछेरा नाचबो, ओकर से जो भी मिलही हमन ला, चाहे धान, पैसा, चाहे कुछ भी हो, सब ला बेच भांज के ओकर कस के दबा के दारू पीबो तहन। गनिमी तो मंद बुद्धि के टूरा ह हमर में रहिस ते हमन ला पता चल गे आज छेरछेरा ऐसे के, नहीं त हमन ला पता भी नहीं रहतिस आज छेरछेरा हे करके। हव भाई, ते सही कहत हस, टूरा हमर मेर नइ आइस ते अच्छा हो गे, आज हमन ला पता चल गे। महू ल बिल्कुल यादेच नहीं रहिस आज के कि आज छेरछेरा हरे ऐसे कहिके। ले तो फिर चल, अब चलथन अपन जुगाड़ में, ज्यादा लेट नहीं करन। हव भाई, चल, चल, चल। तेहा झोला ल पकड़बे, मैं नाचहूँ, ठीक है? हव भाई, बन जही, बन जही, ले ठीक है। तुम्हर मन के का नाटक चलत हे? आज तो छेरछेरा पुन्नी हरे गा, हमन छेरछेरा नाचे आए हन। दरुहा साले हो, तुम्हर चाल ला मैं अच्छा से जानत हूँ। आज पिए के जुगाड़ ह नहीं हो पाइस होही, तेकर सेती साले मन ह छेरछेरा के ओखी करके निकले हे। भागो बे साले दरुहा हो, तुम्हर मन बर कुछ नहीं है। अउ लोगन मन ला भी समझाहूं मैं, साले दरुहा मन आही त मार के भगाहूं अइसे कहिके। अभी जवान हो, बढ़िया कमाओ धमाओ, अपन परिवार वाले मन के कुछ तो काम आओ रे। खाली दारू पी पी के साले हो अपन जिंदगी ला खराब करत हो पूरा। कइसे रे साले बठवा, तहू एकर साथ में शामिल हो गेस? समझातेस नहीं रे? दारू, दारू, दारू। तुमन ह ना एक दिन दारू पियत पियतेच मरहू तुमन। ये साले मन ह कहाँ गायब हो गे एकदम अचानक? कुछ गलत थोड़ी बोलत रहेंव एमन ला, दारू वारू मत पिए करो रे, अइसे कहिके बस एमन ला थोड़ा चमकात रहेंव, गायब हो गे। यह काय रे, इसने होथे का छेरछेरा? मैं ह तो सोचे रहेंव बढ़िया नाचबो कूदबो, जतना जो कुछ मिलही ओकर फुल दारू पीबो अइसे कहिके, लेकिन पूरा प्लाने गड़बड़ हो गे।